ও জায়গানি এমডিসি যে ধীরেন্দ্র দেববর্মা যেভাবে ছাল কাপাট খালাইনাय চালাক চতুরভাবে বজ্জাস থাং স্টেজে সিরিও কাকু ও সিরিও কামা জরাবনো থাং চিনি भारतीय जनता पार्टीनि महिला मोर्चानि स्टेट कमिटिनि मेम्बार चिनि बाय राधामाला देबबर्माजी बिनि नौकानानो मिया जे खायसा तिप्रामाथानि प्रग्राम ओ प्रग्रामो महाराज निजिबो दङ तेबरनाय अन्नान लिडारबो दंनाय बा दंखाना जों नुजाखा चिनि बाय बकायसा बिनि सामुआ थाङै दंमानि अजागावो महाराज बनो रिंखा रिंमा परे बबो सावनि कायसा दलनि सुप्रिमो अंपानो एज महाराज हिसाबै रिंखाबा थांखा मालायनि बनो सन्माननि नाबादले तो थांमान लोगनाय बिनि पेसने बा बिनि उग्लगो जेबाबे पार्टीनि तिप्रामाथानि फ्लेग फेस्टुन आमते हेतलांगिनाय बिनि मुंख्रुइ बो बीजेपी या करै तिप्रामाथा फाइ दङ होनै जे कायसाफ्राव एनाउन्स खालायखाया बा घोषणा खालायखा बनि जे बारबार ना खालायखा आं तोर जयनिं खायन बागै फाया तारपरे बरो कन्टिन्यू बिन बागै बरो स्लोगान माहिर खायनाय बनि जे महाराज साका परे नों थाङै बाय दिने बतो मानाय जे थांबा थांखा किन्तु जागाव आबाय के चालाक चतुर खायनाय एकटा फेक फेस खायनाय बरो फेक न्यूज खायनाय जे बरो जे जागाय फेक जयनिं खाय माने म प्रमाण खा बीजेपी नि बरो गाय मानो गकबन बरो जयनिं खायनाय बीजेपी नि बरो महाराष्ट्र सम्मानित न जागा तो बरो कोनो तिप्रामाथानि दलनि प्रधान सम्मानित थेङे बरो किन्तु ओ जागाव ओमाय के कायसा जे चालाक चतुर खायनाय एकटा माने बरो जे याकुं तोने हाक माजा अबनो जिनिस नम्बर रमिनाना बागैनाय ओमाय के कायसा चिनि भारतीय जनता पार्टीनि चिनि बायनो जेभाबे अपमान खालायखा शुधु बनो अपमान खालायमाया समस्त तिप्रासा आबनति खूब दुखित এবং আসলে জীবন সম মানে ওয়ানসুমুখায় রাজনীতি একটা নিম্নমানের রাজনীতির পরিচয় দেখা ও যে এমডিসি বজুদিন আসছে সাইজ মান কাই কাইসে বড় জয়নিং খেতে কে ববে আগে কক সমান বিনু মত বন্নানো কাইসে নো কাইসে আহে কে দিন তিনি আনকনো লামা বসে নামা বালাই খাই বনস বিজেপি জয়নিং খাই কে অ্যানাউন্স দেখে মানো বা মহারাজ তিনি বিজেপি পার্টি বসে পাই কাইসে বনো সাইজ মানো বিজেপি হাবাই কে হনে আবার কোন দিন আবাই কে চিকনসা নিম্নমানের রাজনীতি আর নর মাধ্যমে অদলি যে প্রধান সুপ্রিমো সুনান বা প্রশ্ন খাইনায় যদি বিনি উপস্থিতি হচ্ছে অমিত মঙ্কায় ও জিনিসটা মুথানা তো মানে ও জিনিসটা সুনানি তো মানে বকে আদৌ বিনি প্রস্তুতি বা বিনি কোনো ইচ্ছা দিত বিজেপি ইয়াকারী তিপ্রামাথা জয়নিং খাইনে তো কাজেই আবো খুব নেকারজনক এবং নিন্দনীয় তীব্র নিন্দা প্রায় তীব্র প্রতিবাদ প্রায় আসক চিকনসা ওয়ানসুম মুক্তি রাজনীতি খাই মানে কাইসা বড় জয়নিং হিডান বাগে খেনিয়া ও জায়গা জয়নিং হইলে যেভাবে বড় একটা তকমা থেকে মানে আবো কোনো ভাবে ত্রিপুরা রাজ্যের বড় আবো কোনো দিন বসিনহারলা ও চালাক ভাউতাবাজি আবো তে কোনো দিন বড় সহ্য করাইলা বড় সাইবানো ও 2026 বড় এখন তো হাত কমাইতো এডিসি ও তো প্রত্যেক সরকার পাইয়া বড় রিপিট টেইমিয়া আপন বাগে ওমাকে তাতাল বাটপার দুনিয়ানে কক সাওই নাই বিজেপি নি কর্মীরা হেনস্থা খাইনায় আবাইকে মিথ্যা অপপ্রচার খাইনায় জয়নিং খাইনায় সরকারের উপরে তুমি সরকারের যা ওটা খুবই নিজের সরকার তো আবার নিজের সরকার ব্লেম হইনায় ওমাকে বিভিন্ন জায়গায় ব্লেম খাইতো তো কাজেই আবনো তুই নাই जों भारतीय जनता पार्टी तीव्र प्रतिबाद खालाय आबनो तुई নাই आं ব্যক্তিগতভাবে तीव्र प्रतिबाद खालाय আচ্ছা চিকনসা রাজনীতি চিনি দলনি নেতৃত্ব খরচা শুধু মহিলা মোর্চার জিপি মেম্বার হবো ব একটা বডি এসটি বডি হাউস কমিটির চেয়ারম্যান একটা সাব ডিভিশন বডি হাউস কমিটির চেয়ারম্যান একটা রেসপেক্টেড পোস্ট নো গভর্নমেন্ট নিব অভাই গায়নে কাছে যে আবো করিকুলার তাতা কক সবাই বসে ভাবে মানে জয়নিং খাই খাইনি কক শাখা আবনো খুব আং তীব্র প্রতিবাদ জানাবো আবাইকে নেককার জন্য নোংরা রাজনীতি খাই করে সঠিকভাবে রাজনীতি খাই বর্ণভাবে কক সারি এবং বর্ণভাবে সামটানা নিবগে ওয়ানচুতি আবাইকে বাকপার দালাল খাইনায় ফেক জয়নিং খাইনায় দীর্ঘদিন রাজনীতি খাইমে আবো হয়তো মিয়ানে বাগে নিউজ চলি কেনা কিন্তু 3 দিন পরে আবতে চলি গেলাম খা খাইও আবাইকে তে নেক্সট দিন রকা আবাইকে জয়নিং অনুকলা नखलुमका मियाने कैसा आने नौकान्दाव आधा किलोमीटर उनिया एकदम नौकानाव कैसा तिप्रामाथानि मास गेदारिं जागाव बगाग्रा थांजाक आंबो कैसा सामु एकदम इमारजेन्सि सामु आं नौकाना सिंगाबो लामा आं थांनानै नंखरमा जेराव महाराज हिंखैबा माने कैसा हाबै नुजागै थांनि ता होनै सावान आंथ' आइएनटिसि थानानै गायथ' आं मा हामनाय आंथ' गामि किसा बिजि दङ
जरानि मावला किसा हाबा नुजाक थांनाय हिंके आंबो हाबखादा आं असु माने अग्न गुरुत्व ना हैया जास्ट महाराज जाय हाबै नुजाबाय थानानै हिनाय हाबखा आं हाबखा हिंके न बर'नि दामाबो आं साइसे मालियो माने आनि बमु खुवैसि आं जयनिं खालायना फायुनायसो बर प्ले रटुइलाय आनि उखुलगो स्लोगान दिदोंखा हिंके आं थांखा माने बर' वानसुका आङो जयनिं खालायदि गानानै आबो उद्देश्य बर'नि तंखना बर'नि प्लेनिं आबो एमडिसि नि प्लेनिं बजदे आरो एमडिसि कायसा तंगय बाहाय कलायै आङो जयनिं खालायनानै थांनो होनना एनाउन्स खालायदिमान आंथ' आरो जयनिं खालायना थांया जत तिप्रासानिनो बकायसा राजा जतनो बनो राजा होननाय सन्मान दी दङ आंबो कायसा तिप्रासा आंबो सन्मान दिबो राजानो महाराजनो हामजागो महाराजनो सन्मान दिबो आबन बायबोता आं आजागाव बाबाय नुजाक थाना होननाय हाबा हाबमान लगे लगे से आङो जयनिं खालायना फायहनो एनाउन्स खालायदिगोन आं आर'नि नंखौ गायनो आं लगे लगेनो मिडियाआव सागा आं जयनिं खालायना फैया आं जास्ट महाराजनो बरं बिनानै सिफायो महाराजनो बबाय मालायै बबाय नुजाबाय थाना होननाय सिफायो आं नुहुमा बाबाय हिसागा आफोरबो गायनो आं नंखै फैगादा नंखै फै आं आनि काम आं थांगा आनि उलटा मंलाय दंखा आं अबताय सेमालि नायगितो बुसा जुदि लामा हिमाने करे तो हाकाय बुफा अवश्य लामा फुरुकनाय बुसा अनेक समय हिमताने लामा करे मानो तो बीजेपी সাধারণ ত্রিপুরা মত চিকনসা পার্টি ত্রিপুরা মানে এই চিকনসা পার্টি সারা বিশ্ব চালকি দলে পার্টি বনসে বপুসা সানামি দङ তো আবো ও এনডিসি না সানাই যে আমাকা বয়ান বাজে খাই তো নাই বহুত রাজনীতিনি স্টাডি খাই না নকো নহর রাজনীতি খাইবেন নংলা গাহাম কে রাজনীতি খাইতি বিজেপি নো সিনিয়র को बताओ कन বিজেপি नो সিনিয়র বাগে একটা বুট প্রেসিডেন্ট ধনে ধনে ক্লাস স্টাডি একটা সিনে বুট প্রেসিডেন্ট নন বিজেপি नि নিয়ম নীতি कानून रायदा कानून सांविधानिक तामो बीजेपी ने जो तो फोरंगी देवान तो आपन बागे बीजेपी सर्वबृहत पार्टी बके मनो को बसा को फाने कक सन थेंया बीजेपी सारा विश्वनति नेतृत्व दितों पार्टी और पार्टी ने बसा बोतामो हिनो और चिकनसा पार्टी रो चिकनसा दल साधारण सा कयटा कक समा पाइ आरो हागे साक साकनो बुफानि गसि दंनाय साधारण देम दुमो तमिने अकक साइ दंनाय बो हा देम दुमनि बायराव करनाय আগত সব করি করে তারপরে নিম রাজনীতি শুরুনি রাজমাই একাই রাজনীতি যাতে নগচুপ চাপাস কই নবি যত চ্যানেলনো আং বিজেপি আকারে মঠাও জয়নিং লিখা হানে যত চ্যানেলনো আং মুখা गा अबतो कायसा माने तामना अपमान खालायमा हायसि आं कायसा राजानो हामजागय आं पार्टी जुदा हनफानो आनिबो राजा बले आं राजानो हामजागय राजानो बरं दिनानै थांतानिवा आनि कायसा अपमान नुजागय फायो हंगा आं बेलाय अब बागैनो दुखित अबाहाय माने तामना अबाहाय गलति रक तायंगलाखा अबाहाय र वानसुगता असुनो हामबाय Tini hangreni shalo titi edisi jotono hamjangma tei kha kahamya faro जों jotono chini ha tei dafani hamkraino chini shuri mau nadeklainai